भौजी ओ लोरवा से हमार लोलवा कुचबू का ऐसा ना लोला बाजे कुचे लगबो तो पहले से कुचल लिया पना चाची परी चना चललिया पना चाची परी चना चलली लंगड़ गोड़ घिसिया ना बुआ परी चना चललिया पना बुआ परी चना चलली बुआ परी चले जूता चोराई का पैसा तोरे के दे जूता साली नु चोरावली सजा जिंदगी भर बकलोले रह गइल हम जाम जूता चोरावे सब के हुआ होता परिस के चल जाता हमें जा चौथे का खड़ा बानी हम जाता नहीं पछे मोरछे ना बुआ परी छना चलली लंगड़ गोड़ घिसिया बुआ रे का हो बाबू के बोलाऊ परी छस ए भैया आई बहने हटबे रे का जहां जाता रहो वही जब बाबू के बोला का बाबू के बोला एगो एंगा पीला में से जाता कि दूधू को दुलाते बैठल बड़े तो हमको को लौकता नहीं हमरो मार दवा तू 6 गो लौकता रहो हां बोल का रे बोल बाबू का हो तू चलो हमरा संगे हेजू बैठ अच्छा ठीक बात चला ए हो गल परेशान हो गल हां हो गई अच्छा ठीक बात तालो जा लोगे हमनी के सुबेरा दुल्हन लेके आ जाम सब ठीक बात चलो और योने चलो चलो अब बाकी सब जना बैठ जाओगे पीछे गाड़ी पर बैठ जाओगे ठीक बाबा लगा चाचा जी इतना टाइम होला भी ले बारात ना आई अब के बात बोले बहुत पहुंचो यहां लबा होदे बारात तेरे घर आया मैं आया तुझको लेने पापा जी बेटी के दूर आ गई से चले के अब ना अच्छा हां चले के चली उतार दी बाबू के हां बताओ ए बाबू दारू का नाता हमरो खत्म हो गई करू खत्म हो गई हां छोटका के भेजले बानी 10 गो पैकेट मंगावता हां एकदम मार के टच हो जाएगा हां चलो चल डाल सके प्रणाम जी आगल बन तो चलो द्वार पर प्रणाम ए तो का देरी बा चले के बाबू चलो बाबू हम एंगा ना जाए केंगा जइबो हमरा सार लोग के बोलावा हमरा कोरा ले चलो लो सार के कोरा में जइबो हाँ हो सार लोग के गोदी में जीजा लो जाला सार के गोदी में जइबो हाँ हो तू नहीं खा जानत कि कोनो सार नहीं खा खाली 4-5 गो बहिना बाड़ी सौ सार नहीं खसन ना तो काहे नहीं खस हो काहे नहीं खा सा हाँ ए त नहीं खा सा पैदा भइल त कहां से सारा जियो सा पैदे नहीं खसन ना 4-5 गो लइके न पैदा भइल बाड़ी सौ अच्छा तो तू काहे ना जाके पैदा कर दलो एगो मार के भूर फोड़ दे हम जाई पैदा करे भगवान जोन देला बड़े 4-5 गो लइकी तन बाड़ी सौ लइका नहीं खे चला इंगे चला बाबू का हो तो पैदल जाए के पड़ी तो काहे मोगा के बोलो तर चलो पैदल है चलो का अच्छा चलो में काले हैं तो क्या हुआ दिल वाले हैं ए बाबू का हो अब तालो सब जना चालू स्टेज पर हम तो ससुर लागे हम तो हमार वजह जरूरत नहीं है जानो ना तू ना जइबो तो हमू ना जाए हम ना जाम तो तू ना जइबो हाँ चल ए देर बबुआ हाई जूता खोल के न स्टेज पर चढ़ल जाला जूतवा निकाल दी जे सासू माँ चोरा घोली हाँ सब बकलोले हैं सासू में जूता चुरा लेले कि सारिन चुरावेली सब खोल के चढ़ी पागल हुआ सारी ले जाली सो जूता चोरा घर खोला खोल दो अरे समझ लिए कि 2-4-5 गो रोज पियोता नहीं सा बंटी बबली 2-4 गो दे दाम उगनी के दिया दे सारिन के चलो नहीं सब जरा चलो नहीं सब जना
बैठी ए तो केंगा बैठी पहले मारे तब बैठे। ढेर दूल्हा देखनी लेकिन ऐसा दूल्हा ना देखनी तब पंडित जी के मारे के कहता। ए पंडित जी रउआ मत परेशान होखी ई रउआ के मारे के नइखन कह तो रउआ के मारे के कहता। बाग महाराज ई दारू मारे के बात करता रहे। ए बेटा का हो दबा हो हाँ एक पैक तू मारो एक पैक में से हाँ हाँ अब बियाह करे खातिर जवानी जागल बा। एक पैक मरला के बाद ए बेटा का हो बैठ बैगन आई तो रही तो रात भर में कई बेर मारल जाई। हाँ खत्म हो तो गाड़ी में एक पेटी बा। हाँ ठीक बा। ए पंडित जी तब बोलाई लड़की के बोलाई बियाह शादी करवाई। दुल्हन से बोला के पहले हम एक दो मंत्र पढ़ा तनी सुनी लो। पढ़ी दारू दारू दिन भर दारू दिन में 4 बार पिए रे दूल्हा साला करिया काहे ला जिए रे और छतली हाथ में। बाबू का हो अब बिना छिलल लाठी लिए बता तू का होई हो पंडित जी हमारा के करिया कहलस। पंडित जी तेरे करिया कलस हाँ तू मंत्र पढ़न पंडित जी। इनका बहिन से हम बियाह ना कर। इनका बहिन से बियाह करे आइल बड़ो जाना लड़की से तू बियाह करे आइल बड़ो ओकर कोनो भाई ने कस ई तो पंडित जी हई केहू के जहाँ बियाह पड़ेला वहाँ जाके बियाह करावे नी। अच्छा हाँ माफी मांग लो पंडित जी से। पंडित जी माफी कर दी। जा पीले बार इतना गलती होत रहेला जा तारा का माफ कर देनी। दोसर मंत्र सुनो ओम अलुआय नमः ओम पिजाय नमः ओम मरचाय नमः ओम गोबनाय नमः। ए पंडित जी अच्छा तनी सेव संतरा के बारे में तनी मंत्र अच्छा पढ़ अच्छा ओम केलाय नमः ओम सेवाय नमः। ए पंडित जी अरे वो ढेर मंत्र पढ़ दनी तनी मिठाइयों के बारे में एक दो मंत्र पढ़ दी। काहे ना हाँ पढ़ी पढ़ी बर्फिया नमः रसगुल्ला नमः लड्डुआ नमः पेड़ाए नमः। ए पेढ़ाए नमः ई का होला जी। पेड़ा अच्छा ओकरा के पेढ़ाए नमः कहल जाला। अच्छा अच्छा सुनी ना रउआ ई सब मत अब सुनाई मंत्र लड़की के बोलाई बियाह शादी होखो। काहे ना ए अगुआ भाई साहब है नहीं बस पंडित जी दुल्हन आवते बाड़ी। गाई के गोबरे महादेव अंगना लिपाय महादेव चौका पूरा गौरीए शिवा शिवा के बाबू अपना दुल्हनिया के ले आईनी लो बियाह कर लो। ए दुल्हन को ये तब बियाह कर दे कि हम ससुराल तो हम बियाह करे मारे मीजा से बता मुंह भड़का दे मेरे से। पंडित जी रोज को समझाई महाराज ढेर दारू पियाला देखले कि ऐसा दारू वाला दूल्हा ना देखले कि हमें दुल्हनिया कहता बाबू तू बियाह कर लो। ए पंडित जी रो चुपचाप रही ई जेंगन बानी जैसन बानी हमर सुपरस्टार मरद बा। बाबू दो तो है ना यही खुशी में एक पैक औरी मारी। ला बेटा मारा पंडित जी अब बियाह कराई हमार जवानी अब बुढ़ाता। सब जब खड़ा हो जाओ हम जयमाल कराती। पंडित जी और मऊक वाला मंत्र पढ़ के मत बियाह कराई मर्द वाला मंत्र पढ़ के बियाह कराई। नहीं मर्द वाला मंत्र सुनो सही कहता नहीं पंडित जी मर्द वाला मंत्र सुनाई सुनाओ तनी। ओम जन दारू पिए मरदा मुंह में लगे जरदा उड़ा देला गर्दा। वाह पंडित जी वाह। जौन फाड़ देला पारदा उहे होला असली मारदा। वाह पंडित जी चपले रही। जहाँ से ना फाटो पारदा उहे हटे मौगा मारदा। वाह वाह पंडित जी वाह। पंडित जी ढेर मंत्र पढ़ लो नहीं अब जयमाल करवाई।
ठीक बाटे, दूल्हा के हाथ में माला दिया। पहले हमरा मम्मी को बुला लो तब हम बियाह करब। आई हमार दारू वाला दूल्हा जी एकदम प्यार से माला डाल। ए जीरो हमरा में माला डाल देने, और सासू माई है। बाबू का हो बेटा, तो तू अपना सासू माई में माला डाल दो। हो तो हमरा चिन्हाता देखे में राजू फिर सासू माँ तहरा चिन्हाता। हमरो तो माने कमे लौकता, लेकिन सब जना के चेहरा दू दू गो लौकता। हाँ बोल बिया हमके दारू वाला दूल्हा चाहिए। डालू गलत माई में माला। अब रोज जिंदगी भर कुंवारे। जिंदगी भर कुंवारे कह रहे इनका बाप से बियाह। दारू पीला से देश बर्बाद हो जाता, रिश्ता टूट जाता, परिवार छूट जाता। तो आज के बाद वादा कर लो कि दारू नहीं पिए के। पापा जी खूब पी लो दारू, रवा करी बेटी से बियाह, पापा जी करी अपना सास से बियाह। जब गलती होइए गइल बा त नावका मम्मी माला डालिए देले बड़ी, रो माला डाल दी, हो गइल बियाह। ए बाबू उतार ले, राजी बाड़ा लोग इन तो कल ही दोसर में आराम से बियाह। ए बेटा का जाना से तू अपन बियाह करे खातिर सोचले रहल ह। हाँ सुंदर कन्या से। हाँ अब उ कन्या तो हमार मेहरारू तार माई हो गई। तू देखा हमारा डालतनी सब दारू के कमाल है। हाँ अब तू डलवाला अपना मेहरारू से। ला। सिंदूरदान के टाइम खत्म हो जाता टे, अपना अपना मेहरारू के सिंदूर डाली लोगे। अच्छा तो बाबू तू अपना मेहरारू के ध्यान कर लो। ऐसे कि हमारे पतो लग गया तो छुआ दे। हाँ हम अपना मेहरारू ध्यान कर, मेहरारू ध्यान है वो।